कि सीने में रखकर एक दिलदार पैदा किया, इस जहां में एक फनकार को पैदा किया। मैं नमन करता हूं इनके माता को जिन्होंने ऐसे कलाकार को पैदा किया। प्यार से तालियां हो जाए एक बार भाई नितेश के नाम। सुनेंगे इनके गीत को हम, सुनेंगे इनकी आवाज को हम। नाचे वाला गीत, नया वाला गीत बट चला हमरे भाई नितेश कर आवाज के रौरे कर नाम करब हमरे नितेश कच्छप जी। और का पोजीशन हन? बेस बेस, इतना कम आवाज में कैसे चली काम? एक बार जोरदार पूरा है ना चाहिए, प्यार से। हाँ, हमके ऐसा लागेला कि हमके बस अपन गेट जगह से यहाँ तक आवे में 1 घंटा लग गया, इतना जबरदस्त भीड़ है। विश्वास जाने का है कि इकर से पहले हम अपन रांची में भी ऐसा भीड़ नहीं देखी, झूठ वाली बात नहीं है। इतना भीड़ हम अपन रांची में भी नहीं देखी। खुशी है इस बात कर कि हमरे कर सिमडेगा कर तमाम बड़ भैया कमेटी कर जितना भी हमरे कर दादा मन है, हमरे कर यहाँ कर सत्या भाई टीम कमेटी कर तमाम जितना भी हमारे बड़ भैया मन है, सब कर सौजन्य है, इतना प्यार है, मोहब्बत है कि फिर से हम तो इनकर गाँव आवे के मौका मिलक, सिमडेगा में आवे के मौका मिल से कर लगे दिल से धन्यवाद, शुक्रिया। अच्छा क्या करल जाए? डांस करल जाए जोरदार वाला। लेकिन सबसे पहले आज क्रिसमस गैदरिंग है तो सबसे पहले हमरे एक परमेश्वर की स्तुति करब, ईश्वर कर गाना से शुरुआत करब, क्योंकि क्रिसमस गैदरिंग कर फर्स्ट अथॉरिटी जाला हमरे के क्रिसमस सॉन्ग से। एक तो भजन हमरे क्रिसमस तौर पर, लेकिन उकर में भी हमरे थोड़ा थोड़ा डांस करब, ठीक है? हमार बात से सबके हैप्पी क्रिसमस, मेरी क्रिसमस। लेकिन हमके लागेला कि इतना काम में भी आवाज नहीं चली, इतना कम आवाज में भी काम नहीं चली, इतना ज्यादा क्राउड है लेकिन इतना कम आवाज है। एक बार जोरदार से हल्ला होनी चाहिए। हाँ, बीच बीच में ये वाला बहुत जरूरी है। चलो फिर से धन्यवाद तमाम कमेटी कर गणमान्य हमरे कर लेजेंड जे भी हमरे कर बड़ ब्रदर कमेटी कर जितना भी है हमरे कर बड़ भैया जे कर प्यार मोहब्बत से हम यहाँ आली से कर लगे, दिल से धन्यवाद, शुक्रिया। हर साल में एक बार लाइके दूल्हा आवेला रे प्यार ओ मोरे क्या जी में क्रिसमस में आए रे क्रिसमस में। एक बार जोरदार से